अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि वसल्लिमू तस्लीमा। सलात शरीफ बड़े आवाज से पढ़ायो। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। इज्जत ये एहतराम अजी काबिल प्यारा मुसलमान भाईरो, मरहूम साईं मोहम्मद हारून बल्लाह जी ईसाली सवाब जी लाही प्रोग्राम मुनक़िद थियो आ। काफ़ी देर खां वठी हली रहियो आ। अवां मेहरबान आशिक़ानी रसूल नातूं तकरीरूं ॿुधी दिलियूं ठारियूं पे। मां भी इंशाअल्लाह रहमान कुछ ॻाल्हियूं अवां जी ख़िदमत में पेश करे अवां खां इजाज़त वठंदुसि। कुरान शरीफ मां जेके प्यारा अल्फाज मूं पढ़िया आहिनि उन्हनि में अल्लाह जल जलालहू छा फरमायो सभई कुरान शरीफ ॿुधो। अल्लाह से फरमायो तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्कु वहुवा अला कुल्लि शैइन क़दीर। बरकत वारी या अल्लाह जी ज़ात जे हथ में बादशाही आ। ही जेके दुनिया वारा बादशाह सदर वजीर आजम इहा इन्हनि खे हकीकी बादशाही कान्हे आज़ी आ। 5 साल 3 साल 4 साल 5 साल बादशाह हुआ त वरी ॾिसंदो धिका पियो खाईंदो केरु लिखंदुसि कोन। असां कई वॾा वॾा हुकुमरान ॾिठा उते मदीने में अचनि। हालांकि इहा जॻह त अदब वारी आहे पर जॾहिं उते हुकूमत में हूंदा हुआ प्रोटोकॉल पुलिसूं माण्हू वरी हुकूमत हली वञे केरु लेखण लाइ तयार कोन्हे सलाम करण लाइ तयार कोन्हे। अवी पाण समझदार आयो त नतीजो इहो निकितो त हुकूमत बादशाही हकीकी रब जी आहे जेका ख़त्म थियण वारी कान्हे का। जी अल्लाह ताला ॿी जगह ते कुरान शरीफ में फरमायो कुल्लाहुम्मा मालिकल मुल्क तुतिल मुल्क मन तशाउ व तंज़िउल मुल्क मिम्मन तशाउ व तुइज़्ज़ु मन तशाउ वतुज़िल्लु मन तशाउ बियदिकल खैरु इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। सुभान अल्लाह। कुरान प्यारा करेगा निकरे वे मुझे हबीब तव्हां चओ
ऐ अल्लाह मुल्क जा मालिक है खुशकिस्मती थवज कायनात जे रब करीम जो जिक्र पियो हली तुंहिंजी मर्ज़ी आहे जेके मुल्क ॾी तुंहिंजी मर्ज़ी आहे जेका मुल्क खसी वधो इज़्ज़ मन तशा तुंहिंजी मर्ज़ी आहे जेके इज़्ज़त ॾी वधो ज़िल्म मन तशा तुंहिंजी मर्ज़ी आहे जेके ज़लील करी बियदिकल ख़ैरु होते चाहो बियदिहिल मुल्क हिते आहे बियदिकल ख़ैरु तुझे हथ में खैरा इन्नका अला कुल्लि शैइन कदीर बेशक तू हर शे ते कादिर हाणे वरी उन आयत ॾे मोटियो जितां ॻाल्हि हली अल्लाह से फरमायो तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क बरकत वारी अल्लाह जी ज़ात जे हथ में बादशाही मुल्क वहुव अला कुल्लि शैइन कदीर हर शे ते कादिर कुदरत रखंदड़ अल्लाह वा अॻिते छा फरमाई الذي خلق الموت والحياة ليبلوكم أيكم أحسن عملا ओह अल्लाह जे मौत हयाती पैदा कई बोला हयाती ॾिनी खाइण पीअण मिटण सां माइटण सां वरी मौत इन मौत हयाती जी भला हिकमत कहिड़ी अल्लाह से फरमायो मां तव्हांखे इहा हयाती हमेशा जे लाइ न ॾिनी कुछ टाइम लाइ मूं तव्हांखे दुनिया में मोकिलियो छाजे लाइ मोकिली वरी मौत ॾिनी पर जो पंहिंजे खां जुदा पुट पीउ खां जुदा मां थी खां जुदा मिट मिट खां जुदा ओ मुंहिंजा करीम रब इहो मौत ई हयाती तो छाजे लाइ पैदा कयो अल्लाह ताला फरमाए लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला तव्हांखे रब आज़माई तव्हां में अमलनि जे लिहाज़ सां कहिड़ा माण्हू सुहिणा आहिनि अव्हांखे मूं दुनिया में अयाशन जे लाइ न ज़िनाकारनि जे लाइ न बुराइनि जे लाइ न गिला जे लाइ न किननि कमनि जे लाइ न ओ मुंहिंजा करीम रब तूं असांखे मौत ई हयाती छाजे लाइ ॾिनी आहे अल्लाह ताला फरमाए मूं तव्हांखे मौत ई हयाती इन जे लाइ ॾिनी ज़िंदगी ॾिनी मांव 50 साल 60 साल 70 साल 80 साल भूबक सेवण ताजू मोरो जिते तव्हां जो ॼमू तव्हां जे मुक़द्दर में आहे उते तव्हांखे ॼमू आहे ज़िंदगी अजाई कान्हे का इहा ज़िंदगी मूं तव्हांखे चङनि अमलनि लाइ ॾिनी आहे मुंहिंजे ज़िक्र जे लाइ ॾिनी आहे मुंहिंजी यादि जे लाइ ॾिनी आहे उहो जेको ज़िक्र कंदो वहुवल अज़ीज़ुल गफ़ूर अल्लाह अज़ीज़ा गफ़ूरा क़यामत जे ॾियारे ज़िक्र वारनि जे इज़तूं बि ॾींदुमि ऐं थोरा घणा गुनाह हूंदा त बि मां रब गफ़ूर आहियां उन्हनि जा गुनाह बख़्शे छॾींदुसि सुभान अल्लाह कोन्हा जो थधि चढ़ी वई न ॻाल्हाए छा हथ मथे तकड़ी जो सुभान अल्लाह मदीने वञो अल्लाह मेहरबान अजीज गफूर हाजी गुलाम नबी मैसर जी भी मशहूर नाता प्यारी लाता सच्ची बाता इजाजत जो तो बताया मैं सभी की इजाजत हाज साहब सोचे ओ जबरा रवबान दी तुझी कावड़ अखरी सगंदी ओ करीम असां दी है चमड़ी
अज तई चो ही मफलू आमन सब सरकार चाइन सातर चमचू ओ करीम असा दी है चमड़ी है कचरे कबिका न सही सगंदी ओ बाज भरिया रब पा तुझी तो नखबा रीबा कना हिन बाग बिया हे पनाह गुरी तब के तरह तुझी तो में इंसान जिदात रही सकती ओ बाज भरिया रब पा मौला तू बेहुजी मुस्तफा बेहुजी अस कोई बिन घर दाची निकरू बकरी महजर के दीद हुजो ए हाल कने नटगी सगंदी ओ बाज भरिया रब पान दे सलाह शरीफ पढ़ाए सल्लल्लाहु अलैहि दानिया पढ़ो पक्का ही वजो सलाह परी बरकत वारी सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब वसल्लम अलैका या हबीब अल्लाह मौत असा खां विसरी वियो असी तवी दुनिया जे मसरूफियात में एतरा महव थी वियूं जो असा के इहा यादगी काने त को एड़ो ॾींहुं बि ईंदो जो असा तव्हां खे पूवक सेवण मोरो शाहपुर छॾणी पवंदी हिते हमेशा जे लाइ केरु रहियो आहे वॾा वॾा आलिम हज़रत अमीर उमर खे मञियो था न सुभान अल्लाह हमारे पासन खां बि जमायत खां कटिजनि ही अचो नज़रानो ॾियो ही अचे बियो त हे जमायत मूंखे ॾिसे मां जमायत खे अल्लाह से ख़ुशि करे वे हेॾे तवजो कयो अमीर उमर सोने नबी जो खलीफो अॼु ताईं मज़ार में मुस्तफा सां गॾा आहे या न आहे हथ मथे खणी चओ असांजे इलाइक़े जो हिकिड़ो शियो साहिब पहिरियां चए पियो अब मां हज़रत अबू बकर उमर खे कोन मञींदोसि पर हज तां थी आयो आहियां हाणे यार मूंखे पक थी वई त साईं जा साथी अरे कीअं भला पइजी पहिरियां असांखे कहिड़ी ख़बर असांखे हिते माण्हू बरगलाईंदा हुआ भुलाईंदा हुआ चवंदा हुआ बाबा नबीअ जा दुश्मन नबीअ सां ठहण वारा ई कोन हुआ पर हुते मदीने में जो वञा हुते जेको हमराह बीठो उन जॾहिं सुहिणे नबीअ ते सलाम पढ़ियो त मूंखे चई त अबू बकर ते बि पढ़ उमर ते बि पढ़ नतीजो ही निकितो त दुश्मननि खे फाकुर में कोन सुम्हारबो आहे जंहिंखे मिठो मोहम्मद पंहिंजे फाकुर में सुम्हारियो वेठो आहे ओ अबू बकर उमर दुश्मन न पर मिठे मोहम्मद जा आशिक़ ऐं दीवाना आहिनि पोइ चओ बण यार नबी दे यारां दा आए पंजाब की बरता के समझ में अचे थो जो बण यार नबी दे यारा दा बण यार नबी दे यारा साईं न मुखे शक्का मां जो शक सही चक सही चिते जो चिते वारो चक कोन छॾींदी बाक़ी शक अथई अञा त शक हो वई ते चल मदीने वेख ले जोड़ा मज़ारा दा हथ मथे खणी जो बण यार नबी दे यारा शमए रिसालत दा परवाना जाता जिस्नू कुल ज़माना
सुभान अल्लाह स्टेज वाला सुभान अल्लाह चौंदा सुभान अल्लाह शमाए रिसालत दा परवाना जांदा जिसनो कुल ज़माना नाम सिद्दीक रफीक प्यारा साथी बनिया गारा दा बड़ यार नबी दे यारा दा बड़ यार नबी दे यारा जाहिल की केड़ी खबर है नशे की केड़ी खबर है माले की केड़ी खबर है त सरदारे दो जहान जे सहाबन जो शान छाहे हजरत अमीर उमर समझो जद तोरे हुकूमत उस उन दौर में मदीने में हिकड़ो नौजवान अल्लाह जी इबादत है आई तरीक दो फज्र हरम में ज़ुहर हरम में असा जी फज्र हंद में जब असा वारी फज्र हंद में ज़ुहर तेजी लमूंगा असर महल भज भजा में मगरिब महल मानी में इशा महल वरी सुमन जी पोया अगे नौजवान उनखे इबादत जो शौक़ फज्र हरम में ज़ुहर हरम में असर हरम में मगरिब हरम में इशा हरम में उनकी इबादत खे ॾिसंदे हज़रत अमीर उमर ताजुब कंदो हो वारे वामो जवान तुझी इबादत वरी इशा नमाज़ पढ़ी घर वेंदो हो उते पंहिंजो बुढ़ड़ो पीउ हूंदोसि उन बुढ़ड़े पीउ जी ख़िदमत कंदो हो हाणे तव्हांखे ॿिनि क़िस्मनि जा माण्हू मिलंदा हिकिड़ा अहिड़ा नमाज़ बि पढ़ंदा रोज़ो बि रखंदा ऐं सलात बि पढ़ंदा पर वरी पीउ मां खे गारियूं ॾियनि वरी मां जी नाफ़रमानी कनि वरी पाड़े वारनि जो ख़्यालु न हिकिड़ा वरी माउ पीउ सां बि सुठा घर वारीअ सां बि सुठा पर निमाज़ ते जो करो ही नौजवान इबादत बि करे रात जो टाइम थे अल्लाह जे हिन बंदे खे पंहिंजे बुढ़ड़े पीउ जो फिक्र हूंदो हज़रत बिदाई साईं रहमतुल्लाह अलैहि तो फरमाए तो भली न्यायूं माउरो सतियूं सालिहन माशर दी मैदान में तनीदा जमलन बाकी मिल विचारन ओ जागा जाया कया सापरी वरी घर हलियो वञे पी खे ख़िदमत बुढ़ड़ो पीउ ख़िदमत करे हिकिड़ी रात हरम मां मोटियो पियो अचे रस्ते में हिकिड़ी औरत बुराईअ जे इरादे सां हिनखे सॾु कई ऐं इहो वधि नेक माण्हू थींदो आहे न त उनखे वरी किन जे शैतान अची लॻंदो या माई लॻंदुसि या छोरो लॻंदुसि पर खुदा करे को बच्ची अल्लाह उनखे पनाह अता फरमाए ही नौजवान अल्लाह जे हबीब जे हरम मुबारक मां जो निकितो आहे रस्ते में ईंदे मच्छर वारो अल्लाह जे हबीब करीम जी हरम मुबारक खां ॿाहिरि हिकिड़ी औरत हिनखे बुराईअ जे इरादे सां पई छिके ही नौजवान नौ रत्ता उन औरत जे वर चढ़ी वियो अंदर माई वठी आयसि अञा अंदर जो कदम रखी अखियुनि में लुड़काया अल्लाह जो क़ुरान जिन में आयो वलिमन ख़ाफ़ मक़ाम रब्बिही जन्नतान सुभान अल्लाह जेको पंहिंजे अल्लाह खां ॾिजंदो गुनाह खां इन जे करे बचे गुनाह न कया अल्लाह न नाराज़ थिए मदीने जो साईं न नाराज़ थिए पर मैं उनखे ॿ जन्नतूं मिलंदियूं ॿ जन्नतूं ॿुधो उन नौजवान अखियूं
होशों में लुढ़काया, रोई रोई बेहोश थी गिरी पियो। घटी में मायो उछिस उन जो पुटड़ो पी उन पंहिंजे पुनल पुट खे ॻोल्हींदो पियो अचे ॻोल्हीस निहारे त ज़मीन ते पियो आहे। उथो कोन बदले माण्हू अची जीअं मां मुंहिंजो पुट मूंखे खणाए हलो घर खणाए आया, पुट खे होश आयो, ॿुधाई बाबा औरत हिकिड़ी आई मूंखे बुराईअ लाइ छिकई पर मां रब जो डपु रखियो, वरी अखियुनि में लुढ़क अची वियसि, रोई ॾिनई दुनिया ताह करे लाॾा हूंदी। अमीर उमर खे ख़बर पई जन्नतुल बक़ीअ में दफ़न कयोसि। हज़रत अमीर उमर उन जे पी वटि तज़ियत जे लाइ सुभान अल्लाह। साईं जो मूंखे ॿुधायो तव्हां न अहिड़ो नौजवान वियो हली जो अमीर उमर जहिड़ो माण्हू उन जे नेकी ऐं परहेज़गारीअ खे ॾिसी ॿुधायो तव्हां मां उन जे जनाज़े में शरीक थिया। साईं तकड़ में जनाज़ो पढ़ी छॾियोसीं, पाण फरमायो हाणे ईअं न उन जे कबर ते मूंखे वठी हलो। अॼु वहाबी चवंदा आहिनि बाबा कबरुनि ते न वञो, कबर वारे वटि छा आहे, कबर ते वञणु शिरक आहे, कबर ते वञणु कुफ़र आहे, कबर ते वञणु नाजाइज़ आहे, कबर ते वञणु हराम आहे। उनखे तूं चओ अमीर उमर जेको मदीने जे मीर जो ॿियो नंबर ख़लीफ़ो आहे, कबर ते छाला पियो वञे। हज़रत अमीर उमर पोयनि खे सबक़ ॾिनो त अल्लाह ॿारनि जे वलियनि जे कबर ते वञणु हराम नाहे, वलियनि जे कबर ते वञणु अमीर उमर जी सुन्नत मुबारक आहे। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, नारे पीर, उलमाए अहले उमर जे कबर ते वञणु अमीर उमर जी सुन्नत आहे। मता के वहाबी जे वरजड़ी चवे अब ने कब्र ते चला, कलंदर ते चला, मखदूम जाफर सईद ते चला, वलियन ते चला, तू कल जो छोरो थियो असा जे हबीब करीम जो साहबी अमीर उमर ॿियो नंबर वॾो साहबी आहे, उहो कब्र ते वियो। ॿुधो सिर्फ़ वियो कोन कब्र जे मथां बीही साईं उन कब्र वारे सां ॻाल्हायो। ओ नौजवान साईं आयत क़ुरान जी पढ़ी भले मन ख़ाफ़ मक़ाम रब्बिही जन्नतान, जेको पंहिंजे रब खां ॾिनो उनखे ॿ जन्नतूं मिलंदियूं। उन कब्र मां नौजवान अंदरां आवाज़ ॾेई चयो ओ अमीर उमर वाकई रब सचो आहे, अल्लाह मूंखे ॿई जन्नतूं हिते ॾेखारे छॾियूं आहिनि। अल्लाह में हयाती त असली होड़ी आहे हिते न वॾे साल 3 साल 4 5 6 7 10 20 पोइ मां कुझु वाज़ साहिब साईं मुफ़सिर क़ुरान जो शेर आहे। साईं फरमाए थो उमिर वई अजाई दुनिया जे फिक्र में न कयोसी अमल जो वजे कम कबर में। तव्हां चओ ही घड़ियूं कीमती आहिनि, ख़ुदा बादशाह आहे, अब्दुल करे त केरो कोन बचंदो, पर मिड़ी चऊं था त फज़ल कजां। उमिर वई अजाई दुनिया जे फिक्र में न कयोसी अमल जो वजे कम कबर। इहे बाग बबूला ऐं महला तुम्हारियूं जनी कार प्या जान सूरन में साड़ियूं। इहे बाग बबूला ऐं महला तुम्हारियूं जनी कार प्या जान सूरन में साड़ियूं। मच्छर खां बि घट खुदा
जी नजर में तावजो न कयो सी अमल जो वते कम कबर सिखो कर ऐ देरी सायो सफर जो सदार तिखादिम तो दिल पर जितर जो इदो बस इहो कम कबर ऐ हशर में लॻियो सी अमल जो अचे कम कबर में। अमीर उमर साईं अच्छे अच्छे दिए बड़ा सादी आलम घुराए उन्हनि खे चयो मूंखे मौत जूं ॻाल्हियूं ॿुधायो, मौत जूं मूंखे ख़बरूं ॿुधायो। एतिरी क़दर हज़रत अमीर उमर रोंदो हो, अखियुनि मां लुग लड़ंदा हा। हिन जाइ ते ॻोड़नि जा निशान ठही विया। ही ओ अमीर उमर जे मिस्र जे मुल्क जो दरिया सुकी वियो, मिस्र फते थियो। गवर्नर हज़रत अमीर उमर खे ख़त लिखियो साईं असांजे मिस्रनि में हिकिड़ो रवाज आहे, रस्म रीता जॾहिं दरिया सुकंदो आहे उन दरिया जे अंदरि हिकिड़ी नौजवान हसीन न्याणी उनखे सिंगारे गह पाराए ज़ेवर पाराए जेरी दरिया में विझंदा आहिनि। जेरी दरिया में विझण तां ओ दरिया हली पवंदो आहे। अमीर उमर खे गवर्नर ख़त लिखियो साईं अवां असांखे इजाज़त ॾियो असीं उहा माई दरिया में विझूं। और फरमाइनि ईअं कीअं था कयो, हिकिड़ी जान खे ख़तम करणु नाजाइज़ आहे, हराम आहे, अल्लाह जी नाराज़गी थी वेंदी। जो क़िबला बाबा बेरो थोरो लाउड आवाज़ बेरो क़िबला जे असीं दरिया में मारी न विझंदासीं दरिया हलंदो कोन। पाण फरमायो दरिया खे कहिड़ी ताक़त आहे जो न हले। मूंखे चयो साईं छा कंदो तव्हां? पाण फरमायो मां दरिया ॾे ख़त थो लिखां। ओ दरिया ही उमर बिन ख़त्ताब जो ख़त अथई जे अल्लाह जे हुक्म सां थो हली त हल न त तुंहिंजी असांखे ज़रूरत कान्हे का। असांजो रब पाणी असांखे आसमान मां पाणी ॾींदो। ख़त मिस्र पहुतो हीअ दरिया जो ख़त अचियो। अगर नबी जे ग़ुलामनि में इहो पावर आहे बाबिर खे ख़ुदा जी मार पे आया नबी खे को पावर आहे छा? नबी खे का ताक़त आहे छा? नबी तव्हां चओ था हाणे सिंधु दरिया पियो सुके कई दफ़ा चिठी विझो कई दफ़ो ख़त विझो। अरे नबी जे ग़ुलाम अमीर उमर में या ताक़त जो उन जे ख़त पवण शर्त अॼु ताईं मिस्र जो दरिया सुको कोन्हे को। मां पाण मिस्र में ॾिठो आहे दरिया वहंदो थो रहे। जे अमीर उमर में इहा ताक़त ऐं पावर आहे पर उन जे बावजूद न त अल्लाह जो ख़ौफ़ ऐं डप केॾो आहे। हिकिड़ी दफ़े हज़रत अबू बकर जे पुट खे चई अबू बकर जा पुट जी सही मूं ॿुधो आहे त तव्हांजे पीउ घर में हिकिड़ो कमरो ठाहियो आहे। हा साईं इबादत लाइ ख़ासि अॼु छा जे लाइ कमरा था ठहनि? वॾेरनि जा कमरा मुजरनि लाइ, शराबनि लाइ, रंडियूं नचाइण लाइ, औरतुनि खे विहारण जे लाइ। अॻे अल्लाह वारनि जा कमरा हूंदा इबादत लाइ। इसे कंबर वाले जो मुरीद वेठो न साईं कंबर वाले जो कमरो तस्बीह खानो अञा ताईं मशहूर आहे। ये तस्बीह खाना हूंदा वलियनि जा जॾहिं राति ई अल्लाह जी इबादत कंदा रियाज़त कंदा। हज़रत अबू बकर जे पुट खे चई तव्हांजे पीउ कमरो ठारायो। वाह सुणी सिद्दीक़ जो शान
आला शानवार थक जी पिया तो बला तक है देर जी मेरे कुदरती गाड़ी जो टायर पंचर वारी हिम्मत करे मौलवी वालों टायर भरना ची वाह सुनिए सिद्दीक जो शान पढ़ो आला शानवार खोले दिसो कुर्बान के फाइक जी फर